साईं ये कहानी आहे अकुलमंद माण्हू जो वञे अकुल ऐं बेअकुल जी वञे जमार। सो इन टॉपिक ते हीअ कहानी आहे। जे 5 मिंट पंहिंजा सीड़ाए ॿुधंदव त तव्हांखे मज़ो ईंदो ऐं असांखे बि लुत्फ़ थींदो। हंधु उहो सड़ंदो आहे जिथे बाहि भरे। साईं कंहिं ॻोठ में रहंदा हुया, जेका ई माण्हू रहंदा हुया सो बेवकूफ़ ऐं दाना माण्हू रहंदा हुया। पंहिंजे हिसाब सां पाण खे होशियारु ऐं वॾो अकुलमंद सम्झंदा हुया। पोइ उन ॻोठ में कंहिं ॿिए ॻोठ जो हमराह हिननि खे दावत ॾियणु आयो। चवणु लॻो त मुंहिंजे पुट जी शादी आहे फलाणी तारीख़ ते, इहा तव्हांखे दावत हुजे, सो कहिड़ी बि हालत में अचिणो आहे तव्हांखे। अदा सभिनी हिन सां हा कई त ज़रूरु हिन टाइम ते असां पुॼी वेंदासीं। अदा कुदरतन ॾींहं पंहिंजे मुदा ते गुज़रंदा न, ॻाल्हि खणंदे खुटंदी आहे। सो अचे उहो ॾींहुं बि वेझो थियो, नज़दीक थियो। चवणु लॻा भाउ सुभाणे फलाणे हमराह जे पुट जी शादी आहे, सो पंधु बि खोड़ हे, सो 20 कोह पंधु आहे। सो सॼे ॻोठारनि खे पंहिंजे हिसाब सां अची गॾु थियो हिन फलाणी जॻह ते। अदा टोटल अचे ॻोठारा पंहिंजे हिसाब सां कीअं उतां ते अची गॾु थिया। टोटल गॾु थिया 20 ॼणा। अदा 20 ॼणा जो अची गॾु थिया त हिननि चयो त बाबा हलण जी तयारी आहे? चए हा। चए घणा ॼणा? चए 20 ॼणा। चए हाणे पंधु बि खोड़ हे, 20 कोह पंधु आहे, वॾो पंधु आहे, कीअं उते पुॼूं? हिन सोच वीचार में हुजनि हिकिड़ो चवणु लॻो यार गॾु कयूं। चए गॾु कयूं ठहंदा त एतिरा 20 ॼणा कीअं? यार इहा बि ॻाल्हि सही आहे वाक़ई बि। चए यार पंधु बि घणो आहे, जे पंधु हलंदा त पुॼी सघूं हले कोन, सो हाणे छा कयूं? ॿिए हिकिड़े चयो त उठ कयूं। चए यार उठ ते एतिरा ॼणा कीअं ठहंदा? 20 ॼणा ऐं उठ यार खणंदो वधि में वधि 4 माण्हू या 2 माण्हू, केतिरा खणंदो माण्हू उठ? यार छा कयूं? त उन्हनि मां हिकु अकुलमंद हुयो। उन चयो यार घणा मतिलबु त कोह पंधु आहे? चवणु लॻनि त 20 कोह पंधु आहे। चए हमराह घणा आहियूं? चए 20 हमराह आहियूं। चए यार इहो इन ॻाल्हि जे करे तव्हां परेशान थिया हो। कोह पंधु हमराह खे थो अचे, 20 हमराह 20 कोह पंधु, इहो को पंधु ई न आहे, को पंधु तव्हांखो न थींदो। हिन जो यार वाह जी ॻाल्हि किथे, यार असां इहो सोचियो ई कोन थिए। कोह पंधु जो कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। अदा हिननि पंहिंजे हिसाब सां कोह पंधु जे करे अदा 20 हमराह पंधु निकिरी पिया। अदा हाणे 20 कोह त वॾी मंज़िल हुजे, हुननि जे हिसाब सां त कोह थो अचे, पर हुनखे कहिड़ी ख़बर त 20 कोह बि सभिनी खे था अचनि। अदा ही निकिरी पिया, हकिलंदा होकारींदा वञनि पिया। हिननि खे पंहिंजे हिसाब सां मंज़िल सुठी करे अचे पुॻा। कंहिं पधर ते हिकु वणु ॾिठुमि, उन वण हेठां अची टोटल गॾु थिया। अदा टोटल जो गॾु थिया तो पंहिंजे हिसाब सां हिननि हिकिड़ो कमु भलो कयो हुयो। सो पाण सां गॾु पाणी खयो हुयुनि। जे पाणी न खणंदा त भरल उञ मरंदा, वॾी मंज़िल हुई। सो अची चवनि बाबा हिते थकु पनियो ऐं पाणी बि पियो। हर को पंहिंजे हिसाब सां हेॾां होॾां पाणी पीतो। सो अदा 2-3 मिनट थकु भॻुनि। चए हलूं था, हकिले होकारे रवाना थी पिया। उन वण खां थोरो कुझु विथिर का हलिया त हिकिड़े हमराह चवणु लॻो यार ॾे हवाल। हमराह वॾो घणा आयासीं? 20 ॼणा। त हाणे संभालियो त हमराह को रहिजी त न वियो पोइ ते 20 ॼणा पूरा आहियूं। हिन जो यार वाह जी ॻाल्हि किथे। चए हाणे उहे कीअं ख़बर पए अथई? चए लेन ठाहियो त मां ॻणियां भला। अदा 19 माण्हू लेन ठाहे बीठा ऐं 20 हमराह लिकिरी ॻणणु चालू कई था। 1 2 3 टोटल ॻणे बीठो 19 माण्हू, पाण खे कोन ॻणी। हिन जो यार हे हमराह त हिकिड़ो खुटे थो जाई। चए हा। वरी ॿिए हमराह जो यार तोखे ॻण ॾांहुं न ईंदो आहे, सो तूं हाणे परे हट, तूं लेन में बि त मां थो ॻणियां। अदा उहो हमराह बि ॻणणु चालू कया। उन बि टोटल 19 माण्हू कया। हमराह खुटे पियो। उन बि चयो यार हमराह त वाक़ई बि खुटे थो, शायदि अलाए काॾे वियो हमराह। वरी ॿिए हमराह चयो यार तोखे बि ॻणणु ॾांहुं नथो अचे, तूं हेॾे बि लेन में त मां थो ॻणियां। अदा उन पंहिंजे हिसाब सां उन बि ॻणिया साॻाई 19, उन बि पाण खे कोन ॻणियो। ही यार पंहिंजे हिसाब सां परेशान थिया यार। टोटली न पंहिंजे हिसाब सां नंबर वार ॻणिया, पर हमराह 19, केर बि पंहिंजो पाण खे कोन पियो ॻणे। हिन जो यार हमराह त हिकिड़ो वियो हलियो गुम थी। हाणे हेतिरो ज़िम्मेवारी आहे, होॾो आया बि आहियूं, सो हमराह कीअं रहिजी वियो? अदा हिकिड़े हमराह खे भॼाइनि त वञ त ॾिसी आहे वण हेठां वेठा, हिते हमराह को पंहिंजे झंगे ख़्याल सां निकिरी त न वियो। अदा हमराह त डुक वियो पंहिंजे हिसाब सां, तो ॾिसी घुमी फिरी मोटी आयो। चवणु लॻो यार हमराह त कोन्हे को, यार अलाए काॾे वियो हमराह।
हिन यार परेशान थी पियो ॾाढो यार हमरा थी सघे मथां ॻोठु वापसि मोटी वञे। अदा इहो सोचे वरी ही जेका बि हुया सो हकिले होकारे उन तरफ़ रवाना थी पिया। हकिलना होकारींदा वञनि पिया। हिननि खे अचे सिज बि बाक़ी बचियो, छो त उन्हनि हमरा ॻोल्हण में ॻेण में अधु सिज त उन्हनि हिते ई खारे छॾियो। हिन सोचियो यार हाणे बहरहाल अञा पंधु खोड़ सवयो पियो ऐं राति बि थियण वारी आहे ऐं ॾींहुं बि ढली हलियो आहे। सो हाणे हीअं था कयूं, हिते किथे सुम्हूं था, पोइ सुबुह सां जीअं तकिड़ा तकिड़ा हलंदासीं त देगियूं बेगियूं मसालान जूं त असां पुॼी वेंदासीं दावत ते, सो वरी खाई मोटंदासीं। चई यार वाह जी सलाह ॾींदे ईअं बि सही आहे। अलाए पंहिंजे हिसाब सां चवंदा हाणे हमरा हिकिड़ो अॻे ई खुटल आहे, सुम्हो कीअं कतार ठाहियो, मतिलबु जीअं हाणे असांजा घर ओलह ॾे न, असां ओभर वञिणो आहे भतरी साइड ॾे, सो ओभर खां वठी ओलह ॾे ईअं कतार ठाहियो, ॾखणनि पेर कयो, मथां मतिलबु उतर ॾे कयो ऐं लेन ईअं ठाहियो। अदा ही पंहिंजे हिसाब सां 20 हमरा सुम्ही पिया। सो थोरी उंधेड़ी थी, कंहिंखे निंड आई कंहिंखे निंड न आई। जेको हमरा ॿिए ॻोठ ॾांहुं सुतलो दावत वारे पासे ॾांहुं, उहो हमरा सोचणु लॻो यार हेॾो मां कीअं सुतुमि, हेॾो कहिड़ी ख़बर असां जंगल लॻो पियो आहे, हेॾो का भला अचे कहिड़ी शइ बि अचे, सो मूंखे खयूं हली वेंदी। यार ही केॾा सियाणा आहिनि, होॾे पंहिंजे ॻोठ जे पासे ॾे सुता न, सो मां बि ॻोठ जे पासे ॾे सुम्हां। अदा हू जो उथियो हुतां हिन हमरान खां फिरी वरी पंहिंजे ॻोठ जे साइड ते सुतो, माना की ओलह जे पासे ते सुतो। अदा 2-3 मिंट गुज़री त वरी ॿिए हमरा खे बि जाग थी। अड़े यार मां हेॾो कीअं सुतो आहियां, हीअ त पराओ पासो आहे, हेॾो जी का बि ख़बर न आहे त कहिड़ी शइ अचे थी कहिड़ी शइ घुमे थी। मां त चूतनारो कमु कयो, हू हमरा सियाणो यार हितां उथी वियो, सो पंहिंजे ॻोठ जे साइड ॾे सुतो, मां बि ओॾो सुम्हंदुमि। अदा हू हमरा बि उथी उन साइड ॾांहुं सुतो जॾहिं हिन जो ॻोठु हुयो। अदा ईअं कंदे उन खे ॿिए खे जाग थी, टे खे, उन बि सोचियो यार ही हमरा ॿई उथिया आहिनि, मतिलबु इहे वॾा सियाणा आहिनि, हेॾो काशे न काशे गड़बड़ आहे, सो बहरहाल ईअं न ॿुधायो आहे, सो मां बि हेॾो सुम्हंदुमि ॻोठ ॾांहुं, मां हेॾो छो सुम्हां। अदा ईअं पंहिंजे हिसाब सां कंदे नंबर वार कंदे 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 सभु सॼी राति में मट सट थींदे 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 आस्ते आस्ते हमरा सॼी राति निंड न कई। होॾा हू साॻियो इहा ई सोच वेड़ाए त हू होशियारु आहे, सो हेॾो पंहिंजे ॻोठ ॾे सुतो आहे, मां हेॾो छो सुतो आहे। ईअं कंदे कंदे अची कुकड़नि अची बांगूं ॾिनियूं, तॾहिं लाउड वग़ैरह कोन हूंदा हुआ, सो कुकड़नि बाज़ानियूं ॾिनियूं। हिननि खे अची जाग थी, हिननि अखियूं मेटे जो निहार न भणा घर जे ॻोठ जे ॿाहिरि बीठा आहियूं असां। हिननि चयो भणा हिते असां कीअं पुॻासीं, ही वेसूरे में हुजनि। हिननि जे मतिलबु दिमाग़ में इहा ॻाल्हि ई निकिरी वई, मट सट सॼी राति थींदे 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 यको अची ॻोठ अची निकिता, यारा ॻोठ जे वेझो अची पुॻा। जेका बि चवनि पिया दादा हेॾो उथी होॾे हलूं, हेॾो उथी हेॾो उथूं, ईअं मट सट में अची मालिक साॻी अची ॻोठ पुॻा। हिन लटा कपिड़ा छंडे हिननि जो यार हाणे दावत जी वञूं बि ते बि कोन पुॼी सघंदासीं, सो हमरा बि विञाइजियो हिकु, त हाणे छा कयूं था, हर को पंहिंजे हिसाब सां ॻोठु हलियो वियो, घर हलियो वियो, लटा छंडे वञी मालिकनि खां मथो ॿधी चई चांहि ॾियो भाउ। अदा हाणे केरु कंहिंसां ॻाल्हि कोन कई। हिननि खे इहा मतिलबु त ज़हन ते ॻाल्हि हुई त यार हमरा त असां विञाईयासीं, सो पाणे कंहिंजो हमरा हुआ केर जो विञाइजियो, सो इहा रड़ रू थी त हमरा जी जाचा कराईंदासीं जे हमरा ॻोठु मुटी अचे मथां। अदा हमरा त हिननि जो विञायो उअं बि कोन हुयो, सो इहा त कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। सो अहिड़ा माण्हू बि अॻे ज़माने में हुया, सो जो पंहिंजे हिसाब सां हर को होशियारु ऐं दाना त सम्झे पियो, पर को अकुलमंद कोन हुयो। इन करे त हीअ कहाणी पंहिंजे पुॼाणी ते पुॻी, छो त अकुल वारे जो वञे अकुल ऐं बेअकुल जी वञे ॼमार। सो हिन दोस्तो हिननि जी ॼमार वई हली, पर मतिलबु त अकुल न हुयो। सो कहाणी पंहिंजे पुॼाणी ते पुॻी। तेसिताईं दुआनि में यादि रखिजो क़ुर्बान अली कलोड़े खे। ऐं बहरहाल मुंहिंजी निड़ीअ जो आवाज़ु जेको हुयो सो बहरहाल हिनमहिल बि मज़ो नथो करे, ज़ेलेस ज़ुकाम ॾाढो थी पियो, सो 3 ॾींहं बहरहाल मुंहिंजो आवाज़ ई कोन पियो निकिरे, थधा पाणी वग़ैरह पीता मले छा। सो दुआनि में यादि रखिजो क़ुर्बान अली कलोड़े खे। अला निगहबान।